ई त अपनी माई बाप के खा गईल। ऐसे पहले कोनो घर में अनहोनी होके एकर शादी करके भगावे पड़ी। लड़का कहाँ से मिली? अरे मिली ना, कोनो पागल से करा दियल जाई। अरे भैया कहाँ न बैठल बा, चला। होनी के केहू ना टाल सकत ह। घर का बेटी लक्ष्मी तमाम होले, लेकिन तू लोग ये लायक ना बाड़ा।